अब भाई डबका है, कोई राजभोग है, कित्ता खाऊं, हैं? सारे दिन इन्ने फिरता फिरता गूंगो हो गयो मैं तो। म्हारो ओड़ा मन खराब, जे किण सागी हथाई होवे तो जी सोरो होवे। हाँ। रोकड़ सिंह ही फिरतो फिरे, कई देर इंग सागे हथाई करला तो की मन सही हो जाई, जी सोरो हो जाई, की आनंद आ जावेगो। हाँ। ओके। आहा, रोकड़ भाई, राम राम, राम राम। राम राम भाया, राम राम भाया। आजा रे छोरा, मांचो ले आ रे। बैठो, बैठो, बैठो। बैठो तो मांचो हाल लाग रहे नी। आवे कोनी तो म्हाकी औलाद गंदी मरे, थे बैठो। अरे। औलाद तो भाया के बता, बहुत ज्यादा झांपो काम हो रहा है, चारां कानी वो सिस्टम हो रहा है कि औलाद गंदी है, औलाद गंदी है। ले, अब सही होती रही। बाकी वो तो आप अठीने कर जाओ, जो मैं को आज जी सोरो है कोनी, तो तू दिख गयो मने। मैं को ले 2 मिनट रोकड़ सिंह कने हथाई कर ल्यां कि मन सही हो जैसी, जी सोरो हो जैसी, हैं? हाँ यार, वो काम बढ़िया कर दियो तू। मेरे तो आपके सुबह से हूँ आफरो आयोड़ो है, तेरा के कि मेरो आफरो झड़ जैसी। मेरा तो बू बेटा यार की काम का कनी सुने ही कोनी यार, सत्यानाश कर राख्यो सारे घर को। मेरा खुद को ना मेरा कपड़ा धुपे, ना मेरो काम होवे, की कोनी होण लाग री। इतो मोटो घर करा लियो मैं, बता, इके अंदर ना कोई आवे ना कोई जावे। और आवे भी कियां भाई, घर चाहे छोटो हो चाहे मोटो, जद तक बीके अंदर मिठास नहीं होवे ने, तो तू आदमी छोड़, कीड़ी आवे कोनी घर के मायने। दोनों जणा बेड़ो गर्क करियो। तने बेरो के मैं ये क्यों कर रियो हूँ घास के अंदर इतनी देर से हूँ? क्यों? अरे मेरी औलाद इतनी निकम्मी है, मैं बिंगा जट भी कोनी पकड़ सकूं, तो मेरे यहाँ रवे के मैं बिंगी जट पकड़ के बिन धमका रही हूँ। जद मैं घास पाड़ रही हूँ पूरा मैदान की इतना दिन से हूँ। अब बस वो बहुत हो गया, मैं बदलो लेसूं बा दोनों सु मेरो, और तू मेरो इके अंदर साथ देसी, मैं आं दोनों ने तेरे घरे लेके आऊँ, तू चाह के अंदर जहर घाल के दोनों ने देसी। अरे रुके, ओए रुके। आजकल सहायता के नाम पर कोई सहायता करके राजी कोनी, और तेरो कोई काम हो नी रोकड़ सिंह सु इसा मारा काटी को, तो तू याद कर लिए रोकड़ सिंह हाजिर है, ध्यान राखीजे बात को। और टिंगर मांचो पाछो ले जा तेरो। और वेड़े रोकड़ सिंह, हूँ तो आयो था कन जी सोरो करने, ओ कराई जेल। और ओहो, दुनिया सारी परेशान पड़ी है, कोई बहू बेटा हूँ और कोई खाली बेटा हूँ और कोई खाली बीनण्या हूँ। अरे, पर आपां काई करां, मन तो अजे ही खराब है, जी सोरो कोनी। अण तो थोड़ो घणो हो जिको और खराब कर दियो। आपां एक काम करां, आपणे दो बेटे हैं, दो जवाई हैं, बाने बुला लां कई देर, हथाई बांग सागे करां तो जी सोरो हो जाए। आप वाला ही काम आवे, दूधा ने हाल को करे नी। ले बे तो बात कर लिया। और आले। इत्तो सो लेर आई तने। देख तू, आज मारे एकदम बराबर आण लाग गयो तू। तो फिर इन्हें ले जा तेरे सागे, मन्ने क्यों दुकान फोड़ा घाल्या बिना फालतू? धूम तड़कली, धूम तड़कली। तेरे पीरे के नाम सुणता ही तो सबने डर लागे। ओई डाला नाख दे देख पीरे को नाम सुण। अरे अब रीस ना करे, मैं तो इयां कहूं बापूजी कांई अचानक है, बे क्यां में बुलावे? अब बुलावे तो के याद आवे बेटियां री वा। अब जी सोरो रे कोनी, बूढ़ा हो गया जणे। हथाई करी जण मानस की जी सोरो जी वा। चलो अबे। हाँ, चाल, 2-1 घंटा जी सोरो करवाया हथाई कर। हाँ, चलो। ओके। के बात होगी आज बापूजी अचानक क्यों बुला लियो? बात कई हुए ही, बापूजी री की उम्र होगी, जी कम ही लागे बाको आजकल। कदे म्हारी माँ की याद आ जावे और कदे म्हाकी याद आ जावे। अब माँ ने तो लाण ने बुला कोनी सके, तो म्हाने ही बुलावे, ताकि की हथाई करां तो बाको जी सोरो हो जावे। और बात के होई? हाँ। हाँ, आज तो आपां चालां, बाको जी सोरो करवाया आवां। बाकी थे भी घूमता फिरता थोड़ा संभाल लिया करो। हाँ, सही है। अबार तो करा रहा हूँ हमारे जी सोरो। हाँ, चलो। खुश रहो, खुश रहो, खुश रहो। म्हारे तो भाई दो पावणा है, चीना ही नहीं खावणा है। कहता पाण बेटियां ने लेर आ जाए। इयां ही लाता रहियो भाई, इयां ही नजर नहीं लागे है। आज पावणा के म्हारे जी सोरो कोनी हो। जण मैं देख्यो भाई, बा थारी सासू की भी याद आ रही। मैं को छोरियां ने बुला लां, कई देर हथाई करां तो की जी सोरो हो जैसी, हैं? गेणा करड़ा ही घणा पेरिया नी बाई, ए कद करा लिया? अबार लारले दिन ही करवाया। हाँ, फूटरा कराया नी? हाँ, तो करवावां जणा फूटरा ही करवावां, कोजा को कई काम है अठे। हाँ, तो बात है ही। बाकी बहुत सोणा सोणा डिजाइन कराया है बाई। कणूं करवाया बियां? सुजानगढ़ आला जेडीजे ज्वेलर्स हूँ। ओए सुजानगढ़ है जेठी जी ज्वेलर्स के। मने कई जणा कह दियो के बड़े बहुत सुण सुण डिजाइन है, एक बढ़ गए एक। बाकी हूँ लोगां री सुणूं, म्हारे एड़े कुण सुणे है? अरे तो मेरे सामी बाड़ी बाड़ी जाकर काई ताना देवे है? म्हारे कोई बाप रे खाण खोलूड़ी है के? आ देख लो बापूजी, मैं भले की मांग लूं, ओ एक डायलॉग थारो फिक्स है, मेरे कोई खाण लाग रही है के, मेरे कोई खाण लाग रही है के? एक नंबर झूठी है आ बापूजी, आए दिन की न की दिराऊं तो रूं, आ तो मन थारा बिगो री है। और इरे काई देखे जकी चीज वास्ते लाग जाए, आई दिरा दो, आई दिरा दो। ओहो, मैं कोई पागल हूँ के जिको देखूं जिकी चीज वास्ते लाग जूं? कोई फूटरी चीज हुवे न जद ही कूं, अब आ गेणा पेर राखे जिका माड़ा है के? मेरे खातर तो माड़ो ही है। अरे ओ साडू भाई, रुपया लाख छू लागे, करवावे नी जोर आवे है माड़ो। जेके री छाती माथे रूं नी वे नी, बिने लागे सोनो माड़ो। ओ साडू, रूं री तो बात ही मत करना। ए मूछ में चार रूं है नी, ए पट दूला, छांटे भागवे नी। और थार जिसा ने नी म्हारा दादी टाट में खाज करन राखता, ठोक्यो लखपताई रो। बस करो घुंगरू जी, डोल थारा भी छाना कोनी म्हारो। बैंक वाला 5 रुपया का पेन ने भी बांध राखे नी, तो बे भी थारा ज्यान का डोल देख री राखे, क्योंकि ध्यान कोनी पड़े नी, कद थे आगला के सुरमो घाल दो और बातां करो मोटी मोटी। बस कर भाई, रहन दे, रहन दे। ट्रेन के पखाने में भी डोलियो बांध राखे, वो भी थारा आदमी ज्यांकला ने देख री बांध राखे, क्योंकि यार तो शकल पर ही लिखोड़ो है डोलिया चोर। बातां करे मोटी मोटी, बातां ए भी कोई कम मोटी कोन कर रिया। अरे ओ साली जी, ए भी कोई चिंदी चोर कम कोन लगे। अरे चाल रे झूसिया, अरे तू चुप हो जा, ज्यादा नहीं है। अरे थारे कहणो अरे बस करो। घणा लाग्या चप्पर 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 करना। बाबूड़ा म्हारे घणो ही जीसोर हो गयो, घणी हताई होगी, हूँ गलती कर दिया थाने बुला, थे थारे घरे भी रो सा, हूँ धाप गयो। हो गयो म्हारे जीसोर, जाओ, जाओ, थे जाओ। म्हारो जी करी हूँ थारे घर आ जाऊँ, थारे घर आ जाऊँ, थे जाओ। खुश रहो, खुश रहो, खुश रहो, जाओ। सगळा एक दूसरा हूँ परेशान होया पड़्या, किंगो ही जीसोर कोनी। राम राम सा, आपने अगर वीडियो चोखो लागे तो लाइक करो, कमेंट करो, शेयर करो, चैनल ने सब्सक्राइब करो ज्यादा से ज्यादा। बहुत बहुत धन्यवाद, आप लोग प्यारा आशीर्वाद बने रहे।